नाम समोवड़ कोई नहीं, जप तप तीरथ जोग। नाम समोवड़ कोई नहीं, जप तप तीरथ जोग। नाम पाप थी छूटिए, नामे नासे रोग। नाम सुव्रत नाम सुतीर्थ नाम शरणं लोकम्। नाम सुव्रत नाम सुतीर्थ नाम शरणं लोकम्। एक अक्षर तत्व भर जियो जप श्री राम। जप श्री राम। नाम मिलावे रूप को, जो जन खोजी हो। नाम मिलावे रूप को, जो जन खोजी हो। जब वह रूप हृदय बसे, फिर क्षुधा रहे नहीं को। नाम लिया जिन सब किया, ओ जिन सब किया सकल शास्त्र को भेद। बिना नाम बिना नाम नरके गया। पंडित पढ़ पढ़ चारो बिना नाम नरके गया। पंडित पढ़ चारो। नाम जपे अनुराग से, ये नाम ये नाम जपे अनुराग से, सब दुख डाले धो। नाम जपे લોખંડ ને ગરમ કરવું પડે. અને ગરમ કરો ને પછી ઘા કરો ને તો જ વળે. એમને માને ગવડાવ ન ગાય. હા તમે દેજો. આ બધા આખી દુનિયા કહે છે કે એક હોય તો મોજ આવે કે ના, એકલા મોજ આવે જ નહીં. બે જોઈ બે.
હવે ક્યાં બે તમારે જોવાનું મારે જોવાનું પણ ઘણા નથી કહેતા બે માણસ છે. હવે બે માણસ છે તો તમે કોને માણસ કહેશો? એવું કાંઈ નથી પત્ની અને પતિને બેન જ માણસ કહેવાય. બે માણસ અમે બે માણસ છીએ. હા આપણે ક્યાં બે ઢોર છે? જીવન જીવતા આવડે એની વાત છે. બાકી માણસ હોય નહીં, માણસ થાય નહીં. પણ આ મજા લોઢાને ગરમ કરીને પછી हे नाम नाम जपे अनुराग से सब दुख दार धोय विश्वासे तो हरि मिले लोहा भी कंचन होय शिव समान कोई दाता नहीं विपत विदारन हार ए शिव समान कोई दाता नहीं विपत विदारन हार સમા अब तो लजिया मोरी राखियो नंदी के असवार शेष नाग को गलपटो की આમાં ઘણું છે પણ એક વસ્તુ કહું તમને, મળ્યું છે ને એની હાચવીને બે ને આખી જિંદગી રે, અને મળ્યા પછી જો કદાચ છકી જાય તો 10 કો માન દે. આજ મને 50 વર્ષ થયા. એનો મતલબ એક જ છે કે ખોટું ગાવું નહીં, ખોટું ખાવું નહીં. આ બે વસ્તુ મગજમાં રાખો. ખોટું પીવું નહીં. અવાજની તકલીફ પડે મને કહેજો, કોઈ દી ન પડે. એક જણા મને કે તમે ખાવ હો, મેં મરચા સિવાય કાંઈ નહીં. હું પોપટ છું, પોપટ. હા, મરચા જ ખાવ ન કરા. તે ભાઈ વળી એને કહું છું, મને કે કેવી રીતે ખાવ? હું ગા બેહું ત્યારે મેં કીધું છે ને લહણ વાળી ચટણી બનાવીને ગોળો બનાવીને મોઢામાં રાખું છું. એને રાખ્યો. હવે એનું શું થયું છે તમે કહો? એમાં ઉધરા ખાવા ગયો, ચડી ગયું. ભજન મૂકીને ગયો. મેં કેમ થયું? મને કે આવા ધંધા કરાય તમને. મેં ક્યાં તને સમજી દીધા? તમે કરો છો મારે ન કરાય ને હું કરું તમારે ન કરાય. હા, વાત ન કરાય. ભજનમાં, ભોજનમાં, ઘરમાં, રૂપિયામાં કોઈ વાત ન કરો. તમારા કિસ્મતમાં હોય એટલું જ તમને મળે. એની સામે તમે કાંઈ ન કરી શકો. હા, અને હું તો એવા કલાકારોને પગે લાગુ છું. કિસ્મત વાળાને બહુ પગે લાગુ. હું ભલે ગમે એટલું સારું ગાતો આવું, ઓલાને હું મળે છે મને ખબર છે. એટલા રૂપિયા મળતા હોય ત્યારે હું આમ કરું, વાહ દોસ્ત તારું કિસ્મત છે, મોજ કર. અને સત્ય ચલે વો સબકા વેરી झूठे सब कोई दाया, नजरबंदी का खेल जगत में तूने ठीक बनाया. हे ना तेरी अकलित माया, तेरा भेद किसी ने न पाया. આમાં આવું જીવન રાખવું, ઈશ્વરની માથે મૂકી દો. ખાંડા બવડું થયા રાખે એવું ઘડીક તો તડકા છાયા છે. शेषनाग गो गलपटो किनो शंकर गए कैलाश
अखंड तपस्या धारण की जय जय भोलेनाथ व्याघ्रं भस्मं व्याघ्रं भस्मं जटा झूठ आसन जमा कर बैठे कृपा सिंधु कैलाश के नमो बाबू कैलाश के अरे बापा कैलाश आयो शरण आयो शरण भक्तों को कभी तुमने शिव निराश ना किया भक्तों को कभी तुमने शिव भक्तों को कभी तुमने शिव निराश ना किया माता जी ने जो चाहा वरदान दे दिया माता जी ने जो चाहा वो वरदान दे दिया बड़ा है तेरा दायरा बड़ा है तेरा दायरा बड़ा है तेरा दायरा बड़ा दातार तू कैलाश के निवासी नमो बार बार आयो शरण तुम्हारे आयो प्रभु तार तार तू कैलाश के निवासी बखान क्या करूं तेरी आंखों की बखान बखान क्या करूं मैं लाखों के सबकी भूख में
ગંગાધાર હાચું क्या क्या नहीं दिया तुमने शिव जी, हम क्या प्रमाण दें। અને આની હારે કોઈ સંગત નથી કરી, અને જો સંગત કરે ને તો આપણે જ તોડાવે. કારણ હું છું, એક તો ગમે છે અને સુરીલો માણસ છે. હા, સુરીલો છે. સૂર છે ને, સૂર સૂર્યને સૂર કહેવાય, દેવને પણ સૂર કહેવાય. બધા સૂરો છે, એમાંથી આ સૂર છે. અને હટાણે બધા હુર છે. क्या क्या नहीं दिया तुमने शिव जी, हम क्या प्रमाण दें। बचे गए त्रिलोक शंभो तेरे दान से, बचे गए त्रिलोक शंभो तेरे दान से। जहर पिया जीवन दिया, जहर पिया जीवन दिया, कितना उदार तू कैलाश के निवासी। नमो बार बार आयो शरण तिहारे, आयो शरण तिहारे। प्रभु तार तार तो कैलाश के निवासी। तेरी कृपा बिना नहीं ले, न तेरी कृपा एक ही अणु लेते हैं श्वास तेरी दया से तनु तनु है, लेते हैं श्वास तेरी दया से तनु तनु।
बजरंग दास जी बापा बधे तमे हो बिराजो बजरंग दास जी बिराजो बजरंग दास बापा बधे तमे એક કહું તમને ગમે ત્યારે મારી યારે ગાય બીજા ગાય કે ન ગાય વાત નથી મારી યારે ગાય ની સાંભળશો ને પછી મુના મારા બીજા લુખા લાગશે એનું કારણ કહું તમને આને મહેનત કરાવવાની જરૂર છે બાકી આમ મહેનત નથી કરતો બાવો આને મહેનત કરાવવી પડે अणु अणु मां आपने नित निरखिए अणु अणु मां आपने नित निरखिए आशीष एवी आप जो आशीष एवी आप जो जीव जम थी डरे नहीं कहे दाद एक बार मुझको निहार तू कैलाश के निवासी नम बार बार हूँ आयो शरण तिहारे प्रभु कार तार तू कैलाश के निवासी संत सपूत ने तुमड़ा त्रणय नो एक स्वभाव संत सपूत ने एक तुमड़ा त्रणय नो एक स्वभाव तारे पण बोड़े नहीं तारे पण डुबाड़े नहीं तारा ऊपर भार साधु न हो तो संसार में जल जातो ब्रह्म नाम तेरी ज्ञान तेरी लहर में आरत जोश रे दुओ लकड़ी जल कोयला भाई कोयला जल भाई मैं भागन ऐसी जली न कोयला भई
अरे जोशी महाराज, अरे जोशी जोशी मारा जोशी जो यार मुझसे घेरो यार मुझसे घेरो बेलू ने हमारी बाकी न થઈ बाकी न बनी मारा जोश कही रे ए कही ने कमने को समझाऊं तुमने के तुम समझाऊं ए हजी न आवी तुमने शान के भान हजी न आवी एक मने भान ए दोषी मारा दोष रे जुमो मुने ये मन के दाड़ मड़ से घेलो मने के दाड़ मड़ से जाना हे तू विना
हेतु जग हेतु है विना पर से वो पाड़े रूड़ा अरे खातर पूरे सुकाम कहे मोंघा दिए से मोल खेत है जी मोंघा दिए मोल खेत पर से वो पाड़े खातर पूरे सुकाम ये मोंघा दिए मोल खेत हे दी मोंघा दिए आ एक पण चास ओली ए भोग मान पड़े एक पण चास भोग मान पाड़े जा रण तेरी उबेच रे रण तेरी उबेच रे जगमा हे तुरे बिना ना होए पाटे बेसाड़ी पूजन करता सुकाम के जहाँ सुधी जी सके पाटे बेसाड़ी जहाँ सुधी जीवी सके देह देवी नाना जीवना का भटके प्रेत कही पगड़ी प्रेत कही तुरे बिना जगमा तुरे और दुनिया ना मालिक
તારા હેતુનો જાણી લીધો રે અમે ભેદ હેજી જાણી લીધો એ દુનિયાના માલિક એ દુનિયાના માલિક અરે દુનિયાના માલિક તારા હેતુ બાબાજી જાણી લીધો તારી લીલાને માટે તારી લીલાને માટે હે પ્રભુ માટે તે આ સૃષ્ટિ રચાવી માલિક એની સાખ પૂરે કારણે અરે સાખ પૂરે તારા વેદ જગમાં હેતુ રે વિના નાનો હેતુ જગમાં હેતુ રે વિના ના એક લખું છું કોણ કોણ આંસુ આંખલ આંસુ આંખલ ઓરે પ્યારી તારા હેતુને માટે તે આ દુનિયા બનાવી એ માલિક જાણી લીધો અમે વેદ જાણી લીધો તારું
साख पूरे तारा वेद जगमा हे तुरे विना તમે જુવાને જુવાને જોઈ લ્યો ને નિર્મલ નીલકા નાના સરોવર समुदर हो गई आरी समुदर हो बगले को रूप दियो कोयल कोयल करो मन की गत यारी ओढ़ी करो मन की लोभी को धन बहुत दिया है, दाता को मिले ना जुआर है जी, दाता को मिले ना। लोभी को धन बहुत दिया है, दाता को मिले ना जुआर।
बहुत दिया है दाता को मिलना जुवारी मूरत राजा अरे राज करत है मूरख राज करत पंडित भला उद्धव जी कर्मत की देखिए बात विचारी कर मन की न्यारे न्यारे कर मन की सुंदर लोचन मृग को दिया है गुनिका को दियो पाट पीतांबर गुनिका को दियो पीतांबर क्यों प्रतिवत को मिले ना सारी प्रतिवत को मिले प्रतिवता नार पुत्र बिना तलख प्रतिवता नारी पुत्र बिना तलख भूंडन भूंडन करमन की करमन की सुंदर लोचन सुंदर लोचन मृग को दिया है बन बन फिरत न थारी सुंदर लोचन मृग को दियो है सुंदर लोचन बन बन फिरत दुखारी सुंदर बन बन फिरत दुखारी बन बन फिरत दुखारी मीरा कहे प्रभु गिरधर करमन की बल हमारी करमन की बल तो खूब जाने तो श्याम को बस अगन फुकत है सीना किस विध होगा जीना ऐसा कीरी किस विध होगा
मोर मन की पूरे आसरे आओ मोरे घर की प्रीत पसंद नहीं आई, घर की प्रीत ये पसंद नहीं आई, घर की प्रीत ये पसंद नहीं आई, गोरी राधा काली कुब्जा सखीरी नटवर नागर आनंद सागर मैं हूँ चरण की दास रे आओ बजारो दास सतार कहे दर्श दिखावो, श्याम सुंदर घर आवो। सुने पड़े हैं सब गोप गोपियां, नाथ दया कुछ लाओ, अब तो नाथ दया कुछ लाओ। गोकुल सोना मधुबन सोना, गोकुल सोना मधुबन सोना, सोना यमुना घाट रे, सुनी फिरे सब गावरिया, सुनी फिरे सब कांवरिया। नींद गई मोह चैन नहीं, गए श्याम कुब्जा पास रे, दर्शन बिन भई बावरिया, दर्शन बिन भई बावरिया। प्रभु तुम्हारी आनंद रीमा, जब लब होगा हम बंजी परदेसी मुसाफिर, परदेसी मुसाफिर आया हूँ शैला, मैं हूँ तुम्हारी जब लब होगा पानी, जब लब हो जाना